विकास हो रहल बा। अरे मीडिया चौकीदारवा के दास हो रहल बा। राजा जी कहे विकास हो रहल बा। सवालों के घेरे में सरकार को खड़ा करने वाली नेहा के रडार पर अब प्रधानमंत्री मोदी आ गए हैं। एगो हमरा कंफ्यूजन है, इनका डिगरी पे ना हमके विश्वास हो रहल बा। इता अनपढ़ बुझाले या भास हो रहल बा। साहेब जी कहे विकास हो रहल बा। जिस तरह सीबीआई ईडी शिकंजा कसकर पूछताछ करती है, ठीक उसी भाषा में शिकंजा कसकर नेहा लगातार सवाल पर सवाल कर रही हैं। उन्होंने अपने गीत में हे चौकीदार बोला के जिम्मेदार बा तथा अडानी पर गीत गाकर सीधे सवाल किया है कि इन सब के लिए कौन जिम्मेदार है। जिनको वोट देकर जनता ने सत्ता की कुर्सी सौंपी है वही तो जिम्मेदार है। अरे कुल धन अडनिया के पास जा रहल बा। साहेब जी कहे विकास हो रहल बा। यारी दोस्ती में देशवा के नाश हो रहल बा। साहेब जी कहे विकास हो रहल बा। नेहा सिंह राठौड़ ने अपने गीतों से इतना सटीक करारा प्रहार किया कि सरकार तिलमिला उठी है। इस बीच अडानी पर गीत गाकर जनता को जगाने वाली नेहा ने मोदी की मुश्किलें बढ़ा दी हैं। विकास हो रहल बा, विकास हो रहल बा। अरे चाटुकार सत्ता के खास हो रहल बा। साहेब जी कहे विकास हो रहल बा। इनके गीतों से परेशान बौखलाई सरकार अब नेहा की कुंडली खंगालने में जुट गई है। जैसे ही कोई सबूत मिलेगा, आज नहीं तो कल नेहा को जेल भेज दिया जाएगा, क्योंकि अभी भी नेहा बड़ी बेबाकी व निडरता से पूरे जोश के साथ अपना तेवर दिखा रही हैं। लोक गायन ना इनके बर्दाश्त हो रहल बा। गीत गैला पे नोटिस अब पास हो रहल बा। साहेब जी कहे विकास हो रहल बा। इसके साथ ही मीडिया भी इनको घेर रही है। जैसे ही इनके मुंह से निकला कोई शब्द कानून के घेरे में आएगा, वैसे ही सरकार इन पर शिकंजा कस देगी। इस अकेली भोजपुरी गायिका ने सरकार के पूरे सिस्टम को हिला कर रख दिया है। नेहा की प्रसिद्धि जनता के बीच सरकार की परेशानी का सबब है, क्योंकि कहीं न कहीं ये गीत भाजपा का वोट बैंक घटाएगी। विकास हो रहल बा। डेमोक्रेसी के गर्दन में फांस हो रहल बा। साहेब जी कहे विकास हो रहल बा। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो। ऐसी ही तेज़ अपडेट के लिए आप हमारे चैनल को प्लीज़ सब्सक्राइब करें, लाइक करें और कमेंट बॉक्स में अपनी राय ज़रूर दें। थैंक यू सो मच।